वीणावाळी माऊली। ए भायारी माऊली। ए अर्जी हमारी न मर्जी तारी रे ओराए। ए समाजेरी माऊली। रात्रभर कंती नामेरो चिंतन। खरोखर ये बापूर प्रेमी वा, वा, वा। भरपूर छ। हाव। कहा? वा। जेर मुंडेम देखे, ये बापूर गुणगान वेरोच। कारण ओर कार्याच ओशे र। ओर कार्या ओशे र, ओशे काम र। करंताणी ओ बापूरो गुणगान वेरोच। ओम। हा बा। तीन बेटा एक बेटी। शाबास। असो सुंदर परिवार छोडताणी। Hello, hello, hello. ये परिवारे माहितीच कोनी, ये सालोरा गामे माहिती। वा रे वा। एक आत्मा निकळन चलगो। हाव। फेर वो आपणे नजर आयेवाळो छेनी। फेर वो नजर आयेवाळो छेनी। छेनी। हाव। बाप भवा। खूप कष्ट करच रे। वा रे वा। अन बेटी बेटान पोसच। छेनी। बाप जागच करंताणी घर सोवच। बाप जागच करंताणी घर सोवच। कारण माया ममतारी तोडताणी बेडी, हे माया ममतारी तोडताणी बेडी, रे पुरा नायक पाडा गोदेन भुलारी रे पुरा नायक, पाडा गोदेन भुलारी रे पुरा नायक, पाडा गोदेन भुलारी। हे माया ममतारी तोडताणी बेडी, माया ममतारी तोडताणी बेडी रे पुरा नायक, पाडा गोदेन भुलारी रे पुरा नायक, पाडा गोदेन भुलारी रे पुरा नायक, पाडा गोदेन भुलारी। दिलीपेन बोल भाई बोल। वा, वा। माने रे माने मा विचार कर। माने रे माने मा विचार कर। माने रे माने मा विचार कर। रे सारू बांधगो माडी रे, सारू बांधगो माडी रे पुरा नायक, पाडा गोदेन भुलारी रे पुरा नायक, पाडा गोदेन भुलारी रे पुरा नायक, पाडा गोदेन भुलारी। हो, हो, हो। दिलीपेन पडगो घोर। वा, वा। मने रे मने मा ऊतो जूर। मने रे मने मा ऊतो रे जूर। छेनी। वा। कहा? हाव। आपण देखे। शाबास। जतराई कविकार आई है, बापेर गुणगान गाय। हाव। बापेर गुणगान गाय। गुणगान गाय। हा। छेनी। वा, तो वा। ओर सारू, हा। मने रे मने म देखो जनाती। वा, वा, वा। मने रे मने म। हो। झुर्रेच। हाव। तडपरेच। हा। छेनी। वा। कारण माया ममतारी तोडताणी बेडी, माया बेडी, माया ममतारी तोडताणी बेडी रे पुरा नायक, पाडा गोदेन भुलारी रे पुरा नायक, पाडा गोदेन भुलारी रे पुरा नायक, पाडा गोदेन भुलारी। हा, दिगंबर नानक्या सेती बाप बोलेवाळो छेनी अब ओती। बाप बोलेवाळो छेनी अब ओती। बाप बोलेवाळो छेनी अब ओती। धीर धीर देख चारी वडी, धीर। देख चारी वडी। रे पुरा नायक पाडा गोसेन बुलारी रे पुरा नायक, पाडा गोसेन बुलारी रे पुरा नायक, पाडा गोसेन बुलारी। मालाबाई वोरी छोरी, बापू दिसेनी धारो धार रोरी। बापू दिसेनी धारो धार रोई, बापू दिसेनी धारो धार रोई। मायरेरी सुकागी वाडी, मायरेरी सुकागी वाडी। रे पुरा नायक पाडा गोसेन बुलारी रे पुरा नायक, पाडा गोसेन बुलारी रे पुरा नायक, पाडा गोसेन बुलारी। हो, हो, हो। गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। आठवणी। हाव। फक्त आठवणी लार रेगीच। वा रे वा। पुन्हा मूर्ती ओरवाळ। हा, दिकायवाळ छेनी। छेनी। हा। का जो आहे वनसेन जाणोच रे। वा रे वा वा। कारण, हा, जिंदगी एक किराए का घर है। वा भाई वा, वा, वा। एक ना एक दिन बदलना पड़ेगा। वा भाई वा। मौत जब तुझको आवाज देगी। वा, वा, वा। घर से बाहर निकलना पड़ेगा। छेनी, हा। जना मौत आवाज दिय, वा। जना सेन जाणो छ रे। जाणो छ। अन कोई यात्रे सारू आय कोनी। आय कोनी। हा, वा। तो, हा, आपणे बंजारा समाजेम केण छ। वा, वा, वा। मयेन मटी जीवतेन रोटी। रोटी। हा। मयेन मटी। जीवतेन रोटी। रोटी। हा। कारण जे वेर जको वच वेळ का कदम। वा, वा। चिंता करत रे। वेर जको वच वेळ का कदम। मन के चिंता करत रे। ए, जे वेर जको वच वेळ का कदम। मन के चिंता करत रे। वेर जको वच वेळ का कदम। मन के चिंता करत रे। आए सर जाए भी अजाना। वा, वा। ए तारो रे खाणो। बोल, बोल। हा, एकाएकी तोन आ जाय बलाणो। बोला। सर जाए काका जना। हा। ए तारो रे खाणो। बोला। हा, एकाएकी तोन आ जाय बलाणो। वा भाई वा। सेन सोडन जाणो छ वेळ का कदम। चिंता करत रे। वेर जको वच वेळ का कदम। मन के चिंता करत रे। ए सगा सेण गणगोत। वा, वा। पडेनी कोई कामी। हा, हा। हा, कुण वटाय तारे जीवणेरी हामी। बोल भाई बोला। हा, सगा सेण गणगोत। हा। पडेनी कोई कामी। हा। कुण वटाय तार जीवणेरी हामी। वा रे वा। निमित्तेन कारण छ वेळ का कदम। मन के चिंता करत रे। मन के चिंता करत रे। आहो, सगा सेण गणगोत। वा, वा। पडेनी कोई कामी। कुण वटाय तारे जीवणेर हामी। कहा? हा। आपण कोनी के? हा। संत के। वा, वा। काई के? काई? नाही रे। वा, वा। नाही कुणाचे कोणी। वा भाई वा। नाही रे। हा, हा। नाही कुणाचे कोणी। आता? हा, छेनी। कोई केरी छेनी रे। हा। एकलेन आणो। एकलेन जाणो छ। एकलेन जाणो छ। हा वा। छेनी। हा। हेवी सेवा। वा, वा, वा। ए बापूरे चरणी अर्पण करूचून मारे भजनेन आतच विराम।